के पहले हमरा मन में ये डर रहे कि न जाने हमरा के कैसे सास ससुर मिलिए, और यह डर हमरा के अपने बबुनी खातिर बा कि न जाने हमरे बबुनी के कैसन परिवार मिली। तू चिंता मत कर मंजली, ऐसे कि वो घर में हमरो बहन भी हल बाड़ी, वो घर के लोग कैसन बा हमरा बहुत अच्छा से पता बा। और रमा बबनी त हमारे इकलौती ननद है। रमा बबनी विजय बबुआ एकदम हीरा हवन हीरा, और उनकरे चमक से कुछ लोग के आंख चंद्रिया गइल बा। यही से कुछो नहीं खिलौकर, पर हमरा सब कुछ लौकता। दीदी हम तो बस अपना मन के डर बबुनी से कहत रहनी है। डर केकरा लगता ये हमरा सब मालूम बा, ऐजा हम बतावल नहीं चाहत। और वैसे भी रमा बबनी के ओ घर में कोनो परेशानी ना हुई, और कुछ लोग के खराब नजर से अगर कोनो परेशानी हो भी गई ना, तब विजय बबुआ के ये घर जमाई बना ले, और वो तो हम बात करी है ना। दीदी हम तो बबनी के समझावत रहनी है कि ससुराल जाए से पहले कैसे डर होला, जौना डर के कोनो मतलब ना होला, बस भगवान पे भरोसा रखे के चाहिए। रमा बबनी माथा दुखाता का? चली हम तेल लगा देते नहीं। ना भौजी, तनी मनी दर्द बा ठीक हो जाए, चाय पी लें। रमा बबनी आप तनी रहुआ अपने ऊपर ध्यान दही, काहे से कि राउड लगन लागे वाला बा, और तनी करिया टीका लगा के रखी, काहे से कि जोन लड़की के लगन लागेला ना तो बहुते लोग की नजर लागेला। भौजी ले कुछ खा ली, रहुआ के मनपसंद भूजा भून के लगे वाली। ना हम ना खाई, तू वापस ले जा। का बात बा भौजी, दोपहर रहुआ कुछ न खायल रहे, अभियो कुछ न खा रहल बानी, रहुआ के तबीयत तो ठीक बा ना? का मालकिन के खबर करी? केहू के कुछ कहे की जरूरत नहीं खे, और तू ना चल जा एजा से बस। बाकी रहुआ भूखे रहा तो बबुआ के तकलीफ होई ना भौजी। अब ज्यादा ना पटर पटर मत करा, एजा से चल जा। अरे का बात भाई हो? देखिए ना भैया जी, भौजी दिन में भी ठीक से खाना ना खा ली, अब नाश्ता के लिए भी मना कर रहल बानी। काहे हो? का सुनता नहीं, खात काहे नहीं कुतू? हमार मर्जी, हम खाई चाहे न खाई, केहू से मतलब। अरे तो गुस्सात काहे बड़ू भाई? हम काहे खातिर गुस्सा होई? वैसे भी ई घर में हमार का औकात बा, तनी बोली। अरे तू हमार होम मिनिस्टर बाड़ू। चंपा लगातार मामला बहुत गड़बड़ बा, हमरे अब कुछ करे के पड़ी। तू ऐसा कर, नाश्ता यहाँ रख अजो। जी भैया जी। का हो हमरी लल्ला की अम्मा, काहे नाराज बड़ू हो? हमके मायके भेज दी बस। अचानक? दीदी आज हमार अपमान कहनी है, जे ना कहे के जाए से कहनी है। तो तुम्हें कुछ कहले हो खूब? उनकर कहे के मतलब कि हम ही विजय बाबू के खिलाफ रमा बबुनी के भड़कावेनी। तो तू विजय के खिलाफ में बोलत रहलू ना? तो उन्हें झूठा कहत बड़न का? ना हम तो बस। देखा राजी, हम तोरा कितना बार कहली कि रमा के बियाह के मामला बड़ा सेंसिटिव मामला, ओकरा बारे में कभी कुछ मत बोल, ना तो फौजी हमनी के कहूं के ना रह दिया। और हल बाबूजी और माई के बाद तो उनकर नजर में गिरब से अलग। मैडम तू एकदम चुप हो जा, एकदम सट अप, बुझ लो। जब देखा तब रूटवे बिजी लागेला। कितना बार इनकरा से कहनी कि एगो मोबाइल ले ली, मोबाइलवा से फट से लाग जाला, लेकिन ई हमारे एक ना सुनेला। हे प्रभु लाग जा। हेलो हेलो दीदी, प्रणाम, हम सुम्मी। हाँ सब हाल चाल ठीक बा।
हाँ, युवा विजय बाबू के सबसे मिलवा देनी। हाँ, सब कोई के पसंद बारन। अब तो बाबूजी जाते रहन वहाँ से बात करे। हाँ हाँ, तू एक काम करी। हाँ, तू अपन ससुर जी के बता दी। हाँ, हेलो हेलो, लगावत रहेलू हाथ ना लागत रहेलू। बुझाता घर के फोन में खराब हो गइल बा। फोनो तोहरा के पहचान गइल बा, उहो तोहार बेसी बात सुन के थक गइल बा। एगो हम ही मिलनी आज लोग के खोद के झगड़ा करे वाला। का कहत रहली है तोहार दीदी? वहाँ के लोग भी तैयार हो गइल बा, बस बाबूजी के जाए के देरी बा। फिर यहाँ के लोग आँख फाड़ के देखी हमार कराई रिश्ता। चला कुछ ता अच्छा करा तारू ई घर खातिर। करिले जगराता हे बाघ वाली माता, करिले जगराता हे बाघ वाली माता। पूजे तो है संसार बड़ू बाघ पे सवार, तोरे चरण से हमनी के नाता। करिले जगराता हे बाघ वाली माता, पूजे तो है संसार बड़ू बाघ पे सवार, तोरे चरण से हमनी के नाता। करिले जगराता हे बाघ वाली माता। तनुजा बेटी, जाई आरती के थाली ले जाके सब लोगन के दुर्गा माई के आशीर्वाद दे आवा। जी। जा, तू ये से जल्दी जा, हमरा के माँ जी से कुछ बात करे के हा। का बात बा दुल्हन? माँ जी, अरे ऐजा आई ना, पहले ऐजा बैठी ना। आई आई बैठी। माँ जी, मछली से कह दी कि आपन रवैया बदल ले, ना तो रवा मम्मी के बियाह कट जाए। हम कुछ हो ना समझनी दुल्हन, आखिर बात का बा? अरे वो सवेरे रमा मम्मी के डरा देहलेस, यही से तो वो विजय बबो से भी बात नहीं की करत। काहे? ऐसा का कह देली मंजली? अरे वो रमा बमनी से कह देली कि तू लांगड़ हो, कमजोर हो, तहार ससुराल वाला तरह के नाप नहीं है। बस यही से रमा बमन डरा देली, आपन कमरा बंद कर लेले वाली। विजय बबुआ हमरा के फोन करके कहलन कि रमा उनका से बात नहीं की करल चाहत। हे भगवान, ये सब का हो रहल बा? अब हम केकरा से का कहीं? काहे? रवा अपन मछली से कहीं कि मुंह बंद रखा, दिन भर चप्पड़ चप्पड़ बोले तो रहले। अच्छा ठीक बा दुल्हन, हम मंजली दुल्हन के समझाई। माँ जी, हमरा के समझावे की जरूरत नहीं के, हम समझ गई नहीं कि ई घर में सच कहल मना बा। हमरा से गलती हो गई माँ जी कि जे हम कहनी कि बाबूजी जैसन ससुर और माँ जी जैसन सास हमरा के मिलनी है। अब दीदी के अच्छा ना लगल तेमन हमार कौन गलती बा? माँ जी हमरा के माफ कर दी, हमरा के माफ कर दी। अब हम ऐसा ना करब माँ जी। माँ जी माफ कर दी। अरे ये तो कमाल हो गई माँ जी, उल्टा चोर कुतवाल के डांटे। हाँ, आपन गलती के रउआ लोग के प्रशंसा के नाम देके वो तो पातर गली पकड़ के निकल गई। अरे बाप रे बाप, ये तो हद नौटंकी हो गई माँ जी। अब हम का कर सकीने? रमा बबनी के भाग में जे होखे के होई से होई। अब तो माँ दुर्गा ही कुछ कर सकीने। अब का कही, रउआ तो अपन कमी जनते बानी। दूसर लोग तनी से बात पे
बेसी नेम खेम निकालेला। एक रतिया में गोरिया, एक रतिया में गोरिया परेशान कैले, अनजान बन के अइले हमर जान ले गइले, अनजान बन के अइले हमर जान ले गइले। हम का करी राज, हम का करी। कम से कम तू तो हमरा के समझे की कोशिश करा। सच सच बताओ, का तू हमरा से प्यार ना करेलू? जब हम तोरा से प्यार के इकरार ही ना कर पाऊनी, तब हम इनकार कैसे करें? मन करे पपिया से मंगैती हम पखिया, मन करे पपिया से मंगैती हम पखिया, उड़ के चली जैती रे ओकरा गाँवे रे सखिया। मन मंदिर के हमरो, मन मंदिर के हमरो भगवान हो गइले, अनजान बन के अइले हमर जान ले गइले, अनजान बन के अइले हमर जान ले गइले। जकरा के देखनी ना सपनों में कवनो राती, जकरा के देखनी ना सपनों में कवनो राती, ओकरा नाम लिखाइल बा हमरा जिंदगी के थाती, ओकरा नाम लिखाइल बा हमरा जिंदगी के थाती। हर क्षण छछनत जियरा के, हर क्षण छछनत जियरा के हल्का नौ कैले, अनजान बन के अइले हमर जान ले गइले, अनजान बन के अइले हमर जान ले गइले, हमर जान ले गइले, हमर जान। हाय पंडित। आई आई पांडे जी, अच्छा भइल रहुआ आ गई नी। आज से नवरात्रियों लाग गइल बा, माता जी के आशीर्वाद ले लेवे के चाहिए। अरे आशीर्वाद काली, तू तो कहले रहला कि डिफेंस के ड्राई सप्लाई के ठेका ये साल जरूर मिल जाई, त कहाँ मिलल? लागत बाकी हमरा से पावरफुल ताबीज तू ठाकुर सूरज प्रताप सिंह के दे देले बारा, यही से उनका के हर साल ठेका मिल जा रहा था। ठाकुर साहब के ये सब के जरूरत ना पड़ेला पांडे जी, वो तो खुदे में पावरफुल बाड़ा, यही से उनका नाम है सूर्य प्रताप सिंह, समझनी? खूब समझ गईली। ई लो पंडित जी, तू अपन ताबीज बीज आ छोड़ा ई सब हवन तवन। अब तू देख लिया हमार पावर में कितना दम बा। अब हम आपन बल बूते पे ठेका हथिया के रहो, समझ लो? चिंता मत करी, बपन है ना राउर खातिर, तंत्र मंत्र और ताबीज से कुछ न होला, एकरा खातिर बपन के टोटका चाहिए। अच्छा बपन? जी सर, राउर सेवक अब रउआ मिले खातिर रही जा बुलेले रही से चल आई नहीं। तू तो आ गई ला, बाकी हमार काम के काम है। अरे तू तो छाती ठोक के कहले रहला कि चिंता ना करी, तू कहले रहला हमरा से कि
ठाकुर के मिल में ऐसा ताला लगवाई कि जंग लग जाई बाकी ताला ना खुली। कहाँ गई तोहार वादा? अरे सुन रहल बानी कि उनके मिल में काम बड़ा जोर शोर से चल रहल बा। ज्यादा दिन खातिर नहीं खे, हमहू कोशिश करतानी। अरे छोरा छोरा। अरे सर हमर प्लानवा तो सुनी सर। बहुत सुन लेली तोहार प्लान, कुछ काम करके दिखावा। देखी पांडे बाबा, कुछ काम करे के पहले खुलल मुंह रुपया से बंद करे के पड़ी, और ऊपर से ठाकुर साहब के कुछ मजदूर लोग वफादार हो गई है। वही में से एक नया नाम के इजाफा भइल बा। अच्छा के बा? शंकर। वो कौन हवे रे? वह है भैया जो हमनी के जुआ के अड्डा पर पहुंचकर तोड़फोड़ मचौले रहे। अच्छा तो वो लौंडा वहाँ पहुँच गई? अरे वो तो पहुँच गई, वो तो सुपरवाइजर हो गई है। गाड़ी रोका रोका, इब्बा बनवा इला बपन अब भइलू लेन देन चलता। ठाकुर साहब बच्चू पांडे, यही नाम है ना तुहार? ई रउआ ठीक ना कहनी। ई है पहला सबक तोहरा खातिर बच्चू पांडे। एक बेईमान से हाथ मिलावे के बदला में। बहुत बच्चा बाड़ा तो वही बच्चू पांडे, अभी बहुत कुछ तोहरा के हमरा से सीखे के बाद। यही से पहला सबक तो हम तोहरा के दे देनी, सीखे के बाद सीख ली न तो तोहरा ऐसे आदमियन के इलाज करे के दवा भी हमरा पास बा। और ये आखिरी सबक बब्बन तोहरा खातिर। हमार मजदूरन के साथ गद्दारी करे के इनाम। अगर हमार फैक्ट्री के आगे पीछे नजदीकों में दिखाई दे ले तो तोहार टुकड़ा टुकड़ा करके चील कौआ के खिया दे, समझ ले? ए बच्चू, सूर्य प्रताप सिंह नाम बा हमार, याद रखिए। ठोक दिखा भैया। ई थप्पड़ तू हमरे गाल पे ना मरले बाड़ा ठाकुर, तू अपन किस्मत में मरले बाड़ा। एकर बदला तो हम ऐसा चुकाई कि तोहार सारा खानदान जिंदगी भर याद राखी। ई मुझौसा सीढ़ियों इतना ऊंच ऊंच बनौले बा कि सांस नरेटी में अटक जाता। अरे हट रे मुझौसा। माई रे माई। पंडित जी, रउआ सबकर पूजा छोड़ी आ पहले हमार पूजा कई दी। का हो सुहासिनी, तोहरे मुंह सुथर बा का? हमनी यही जा मंदिर खुले से पहले से आके खड़ा बानी, आ महारानी पीछे से आके सबसे पहले पूजा करबू। देखा कालिंदी मौसी, आज हमार झगड़े के मूड नहीं खे। भैया हमार बीमार बाड़न, आज उनकर ऑपरेशन बा, यही खातिर हम यहाँ आयल बानी। तब पहले पूजा कैले से जल्दी ठीक हो जाइए का? ठीक बा, तो कैला पूजा। पूछा ना भौजी, पूछा पूछब पूछब। अरे सुहासिनी, सुन ले रही तार भतीजी कहूँ नौकरी करत है। हाँ ठीक बा ना? कैसन नौकरी हो? घर के नौकरानी के कि और कुछ हो? लिखल पढ़ल बिया हमार भतीजी, नौकरानी के काम काहे करी? विक्रमगंज के ठाकुर साहब के यहाँ गवर्नेंस के काम कर दिया। हजारों में तनख्वाह बा। कभी 1000 रुपया देख ले बाड़ू एक साथ?
ना भाई कैसे देखब? काहे से? हमरे घरे तो दुगो जवान बेटा बा। हमरे घर भी एगो जवान बेटी होई तो हमो 1000 रुपया दे दियो दिखाई का हो बहना? का मतलब है तोहार? ई माई के मंदिर में बैठ के गंदा गंदा बात बोलत बाड़ू? ई उम्र में तोहरा के शर्म नइखे आवत? जेकरा शर्म आवे की चाहिए ऊ तो छाती ठोक के घूमता आ मुंह छुपाई हां। पंडित जी पूजा करे बा तो करी ना तो हम जाता नहीं। लावा लावा। सब चलत बा लोग हमरे बूची से। सही नमो नमः। आई ला नमस्ते सही नमस्ते सही। कहाँ रख देली? हेलो क्या? हाँ चाचा प्रणाम, हम तनुजा बोलत तानी। अरे तनुजा बिटिया खुश रहा। अब काका का बाबूजी आज अस्पताल में भर्ती हो गईलन, उनका ऑपरेशन कब हुई? नहीं बिटिया अस्पताल में तो आज भर्ती हुई हैं। कुछ टेस्ट करावे के बाद शायद ऑपरेशन कल सवेरे हुई। काका जैसे ही उनका ऑपरेशन हो जाई रुआ हमरा के बता दे। अरे बिटिया तू चिंता मत करा, हम तोरा के खबर कर देब। काका बाबूजी से कह दे कि वो रुपया पैसा की चिंता बिल्कुल ना करस। अस्पताल के सारा खर्चा ठाकुर साहब दे रहल बाड़न। ऐसे जितना हो सके अस्पताल में आराम कर लेस, ओकरा बादे घरे जास। ठीक बा बिटिया, तू अपन ख्याल रखिया। ठीक बा काका, प्रणाम। खुश रहा। खत्म हो गए तूलों के बाद और कर ला। हमरा तो लागल हा कि तू दोनों चाचा भतीजे के बातें खत्म ना होई। सॉरी भौजी। सॉरी? ई सॉरी बोलला से हमर टाइम लौट के आ जाई का? इतना देर से जा खड़ा बानी कि दीदिया से बात करे के हा, लेकिन तू लोग के तो महाभारत खत्मे ना होला। इतना ही शौक बानू फोन पे बतियावे के तब बाबूजी से बोल के मोबाइल ले ला। कहे से कि 2-4 दिन की व्यवस्था तो करिए देले बारू बाबूजी के अस्पताल में। अब कहा तो शिमला और कश्मीरो भेजे की व्यवस्था कर दी। अरे ठाकुर साहब के रुपया तो पेड़ पे फड़ेला, जितना मन उतना लुटावा। के बोले वाला बात है रखे? तनुजा दीदी, छोटका भैया रउआ के बुलावत बाड़े, जान ऊपर जान। तू जानबूझ के ओकरा के जैसे भेज दूहा। भौजी, एक तो तनुजा दीदी के बाबूजी बीमार बाड़े, उनका मन उदास बा, ऊपर से रउआ ऐसे डांट फटकार करी तो का करी? ए चंपा, हमरा के का करे के चाहिए और का ना करे के हमरा के अच्छा से पता बा, समझ लू? पैर के जूती पैरे में शोभेला। चल जा जैसे। खुदे देख ले हो जाई। मिल पे आके मिलिए, ठीक बा? हाँ रख। अरे अनवर मियाँ कब आइली रहुआ? अब्बे पहुँचली हम। अरे तो ये सब काल लेके आइल बनी? अरे आज ईद है ना। अरे आज ईद बा, अब तो रहुआ के ईद मुबारक हो फिर। रहुआ के भी ईद मुबारक हो संजीत बाबू। और कहीं ठाकुर साहब गेले बना का? अरे ईद प्रणाम ठाकुर साहब। अरे प्रणाम पादी छोड़ा गले मिला। ईद मुबारक हो अनवर मियाँ, बहुत बहुत मुबारक हो। आपके भी ईद के चांद मुबारक हो के ठाकुर साहब। अल्लाह ताला से यह दुआ करत हई कि आपके घर में फिर से खुशी भर देस। विकी बबुआ खातिर शीर खुरमा लेके आयल बानी ठाकुर साहब, उनका के बहुत पसंद है ना। हाँ अनवर मियाँ, पसंद तो बहुत बा विकी बबुआ के, बाकी
बाकी ये सब समझे के अब सुध बुध कहाँ बा। जी पानी लिए? रख दे चंपा, ये सब अंदर ले जा। जी। विकी बबुआ के सेवई खिलाई हा आ कहिया कि अनवर चाचा लेके आयल बाड़ा। जी। जा जल्दी जा। नवरात्रि भी तो शुरू हो गई हा। हाँ अनवर मियाँ, ये बार तो हम नवरात्रा धूमधाम से नहीं मनावत। बाकी अगर माता रानी चाहिए तो अगला बरिस बहुत धूमधाम से मनाए नवरात्रि इंशाअल्लाह। अरे हाँ अनवर मियाँ, एक काम करा, ला ये रख लो। ई सब के का जरूरत बा ठाकुर साहब? रउआ तो पहले ही बहुत कुछ दे चुकल बानी। रुपया, जमीन, राउर प्यार भी तो भरपूर मिलल बा। अब एकरा के का जरूरत बा ठाकुर साहब? अनवर मियाँ, ये तहरा खातिर ना, तहार बाल बच्चा खातिर की दी। हाँ रख। शुक्रिया। खाम कपारे ले आ गेल बा और अभी ले तोरा हेता लोगन के पता नहीं खे कि आके अस्पताल लेके जाए बा। अरे सब अपन काम से फुर्सत निकालिए केनु आई। काम? कैसन काम? हम महादेव भैया बारे तो रिटायर हो चुकल बारे। आ शंकरवा बा दिन भर लखेरा जैसन घूमल करेला। अरे तनिए देर में सब आ जाए लोग। महादेव बाबू के डॉक्टर साहब से बात हो गई होई कि कब अस्पताल जाए के बाद। वो डॉक्टर नहीं अभी लेना आईली। का नाम है? सुमनिया। असली टाइम पे लापता हो गई। मिल गई हुई कोनो यार, उड़ावत हुई गुलछर्रा। अरे वो सीधे अस्पताल पहुंची, वो वही में नर्स बा, सब व्यवस्था करके पहले से रखी। जाए देखे का व्यवस्था करके रखत या अपने खातिर व्यवस्था करके रखत या तोहरे खातिर? बबनी, रउआ हर समय ऐसन काहे बात बोलत रहीले जेकरा सुन के देह में आग लग जाए? देह में आग लग जाला ना तो ठंडा पानी दाना। हमरा के सच बोले के आदत बा। साँच के आज के जरूरत नहीं खे, लेकिन रउआ हवा दे दे के ओकरा आग बना देवीले। हमार बार इतना बुरा लगा था तो काम काहे नहीं बन कैले थे? आ ए बेर ले कोई ना आए तो खिस ना भरी। और रउआ जैसे हम निश्चित नहीं थे भौजी। हमरे भैया के इतना बुरा हाल होता और आप ऐसा बोला थे। बस करो लोगी, मौका मिलल ना कि लागे महाभारत शुरू करे। तनिक हमार चिंता करे के कोनो जरूरत नहीं है। बाबूजी, शंकर भैया आइल बड़ा। शंकर भैया आइल बड़ा? अरे तो बुलाओ उनका के भीतर। अंदर आ जाई शंकर भैया, बाबूजी बुला रहल बड़ा। आओ आओ बेटा। प्रणाम मास्टर साहब। खुश रह खुश रह। आओ। महादेव जी नहीं ख्याल बनन का? यह बात तो हम पूछ देली हैं तो इतना सुने की मिलल है, आप लोगन के बोली ना निकली। अरे वो आवते हुई हैं तो ठीक बा, निकले के तैयारी कर जाओ, उनका आवते ही निकल चले जाई। हम तो एकदम तैयार बैठल बनी, बस तोहनिए के इंतजार रहे। ये रउआ का कर रहल बानी जी? रउआ देख रहल बानी। हाँ, हम देख रहल बानी। आ इहो जाना तानी कि कितना खतरनाक हुई ई शराब रउआ खातिर। अब खतरा से कैसन डर बा ठकुराई। तकदीर के खेल में जे होई से तो मन ही के न पड़ी। और अगर वो खतरनाक खेल हुई तो का हमार पीछा छोड़ दी? रउआ काहे ऐसन उलुल जुलुल बात कर रहल बानी जी? आज अचानक रउआ अदला कमजोर कैसे हो गई नी? रउआ जानत आनी का? विकी के सपना। मतलब? वो जे सपना देखले रहे कपड़ा के मिल बनावे खातिर, जहाँ गरीब लोग के सस्ता धोती और कपड़ा मिली, ये वही फैक्ट्री बनावे खातिर कर्ज देवे के मंजूरी बा बैंक के। अरे जौन सपना वो जवान आंख देखले रहे ओकर जिम्मेदारी पूरा हाथ में आ गई। हम कैसे विकी बबुआ के आंख में हम दोबारा सपना जगाई? कैसे होकर दिल के अंदर जज्बा पैदा करी? तो ही बतावा का करी? कितना मजबूर बाप, कितना मजबूर बाप।
बता ना पिछला जन्म में कौन पाप कैले रही जेकर भुगतान ई जन्म में कर रहे पानी। तनुजा, जी ये समय हमरा तोहार कमरा में ना आवे के चाहत रहे, वो भी ये हाल में। बाकी का करे, हम अपना दिल से मजबूर हैं। जी बैठी। तू नहीं को जानत की दुनिया में हमरा सबसे प्यारा के बा, नहीं को जानत। इस दुनिया में सबसे प्यारा कोई बात हमार बीकी बबुआ, हमार बीकी बेटा। ये ठाकुर सूर्य प्रताप सिंह के मान, अभिमान, सम्मान, प्रताप, सपना, सब कुछ बीकी बबुआ बा। बाकी वो हादसा के बाद हमार बीकी बबुआ की ये हाल देख के अरे बाप के दिल जानता क्यों कैसे जी रहल बा, कैसे जी रहल बा। जौन बाप अपना बेटा के आंख से सपना देखत रहे, वो बाप मजबूर हो गई। बाकी अभी भी जानी ले कि तू हमार बीकी बबुआ के पहले ऐसा कर दे। बेटी, एक मजबूर बाप तो आगे हाथ जोड़ता, हमार बीकी बबुआ के तू पहले ऐसा बना के लौटा था, पहले ऐसा बना के। धीरज रखी बाबूजी, सब ठीक हो जाए। कैसे धीरज रखी बेटी, कैसे धीरज रखी? हमारी पूरा विरासत संभालने वाला बेटा आज अपना आप के पहचानत नहीं के, बात बात में बाबूजी बाबूजी कहे वाला बेटा अपना बाप के पहचानत नहीं के, अपना बाप के पहचानत नहीं। दुर्गा माई पर भरोसा रखी बाबूजी, हमरा पूरा विश्वास बा वो जरूर ठीक हो जाइए। हाँ। भगवान के तोहार विश्वास दुर्गा माई बनावल रखा, और तू जे हमार बीकी बबुआ के इतना बढ़िया से संभाल रहे बारू बेटी, कि हम इनकर विश्वास पर खरा उतर सके। शक्ति दी माँ, शक्ति दी।